जरा सौजन सही कार्यक्रम हो रहा बा बजरंग बली पूजा समिति की ओर से हमार बाबा भी आग्रह कैनी हमारा से कहनी आदेश दिहनी कि 2 मिनट के हनुमान जी के भी भजन एगो होके के चाहिए। राउर आदेश के तो पालन हम करते बनी, बाकी हर जगह हम यह कहिला कि हनुमाने जी ऐसा देवता है, सब देवता में पहले आइला अब बाद में आइला। सरस्वती जी से हमने के मांगब जा तो खाली विद्या दी है, लक्ष्मी जी धन दी है, हनुमान जी ऐसा देवता है कि तारा चाहिए का बुद्धिहीन तनु जान के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। राम जी से भेंट करावे में हनुमान जी के बड़ा भूमिका रहे। दरवान नियम दरवान अगर चाही तो मालिक से भेंट करा सकत न तो नहीं करे। जैसे मालिक ऑफिस में बैठल बड़े आ जाके कहब कि सर है क्या, तो मालिक ऑफिस में बड़े दरवान कही कि मालिक तो दिल्ली भी बड़े मंगर के हो मालिक ऑफिस में बड़े कही के मालिक अमेरिका चल गए, बहुत बड़ बिजनेस के मीटिंग रहे आ श्रद्धा से कहब एको दिन आइब 1 घंटा आइब कही कि हे सरकार रौरा से मिले खातिर एगो राउर भक्त 1 साल से पीछा पड़ल आइल बा 1 घंटा खातिर, तो है हनुमान जी से कहे के बा धुन है लगल बा कि आईना वही अरे रहता है चेहरे बदल जाते। चाहे आज भी हम जीवन में सच्चाई खातिर लड़ल बनी, ऐसे कहतनी कि हम तो बतिया अरे कहिले सही सही उठे दिल में रही। तो एगो हनुमान जी के पहले जयकारी होखे आरा छापरा जिला मिला के तनी बोले के बा तब हनुमान जी से कहे के बा कि खास दास हव करुणा निधान के कहिया दर्शन करइबो भगवान। खास दास हव करुणा निधान के कहिया दर्शन करइबो भगवान। अच्छा हमारा मनोज शर्मा जी के सुपुत्र मनीष शर्मा जी यही मेला में भुला गए बड़े केहू के लौके तो 10 बरिस के हो तो ज्ञानी हो गई हो वो अपने आ जाए। तहरा पतिया के जान तरुए के ना भावल गिर लेके आइला जैसे
आज हनुमाने जी रहन की हो शरीर आज दोबारा हनुमान हो गए तहरा बिना नइखे गोलुओ के मान के तहरा बिना नइखे गोलुओ के मान के तो कहिया दर्शन करबो भाना दास हो करुणा निधान कहिया दर्शन करबो भाना प्रेम से बोल दी बजरंग बली